जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हव आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो अउ एकदम मस्त हो। त संगवारी हो, अभी मैं ह पियत हव संगवारी हो सुबह के चाय, मस्त बढ़िया दूध के चाय संगवारी हो। आपो मन एंजॉय करव मोर साथ। त चलो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो आप मन बर फेर एक बार लेके आए हन। त जबरदस्त ब्लॉग एक बार होही संगवारी हो फिर से। त पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू संगवारी हो। मस्त मस्त बढ़िया बढ़िया छत्तीसगढ़ी हमर बोली भाखा म वीडियो देखे बर झटकुन हमर चैनल ला सब्सक्राइब कर दिया संगी हो। त चलो आज के ब्लॉग वीडियो ला शुरू करथन संगवारी हो। त संगवारी हो, अभी बजत हे घड़ी म 6 अउ संगवारी हो, अभी मैं ह बनावत हव चाय रोटी अउ मोर बेटा मन ला उठाए बर जात हव संगवारी हो। देख सकत हव आप मन ह, दोनों बाबू सोए हे, त एमन ला उठाहूँ अउ मोर बड़े बेटा ला स्कूल भेजहूँ संगवारी हो। त पूरा ब्लॉग में बने रहू, बहुत ही जबरदस्त होने वाला है, मस्त होने वाले है आज के हमर ये ब्लॉग वीडियो ह संगी हो। हाँ, रात नहीं बेटा, 6:30 बजे थे, चल उठ, 6 बजे, 6:30 बजे थे, उठ। आदे बंद, हाँ, बंद करूँ फैंटू को, लाइट को बंद करूँ, लाइट को बंद करूँ, दोनों भाई सो रहे हो। 6:30 बजे उठना, ठीक, 10 मिनट बाद। चलो ठीक है, सो जा, मैं लाइट बंद कर रही हूँ। हाँ, बंद कर देता हूँ लाइट ला भाई। संगवारी हो, देखव आज के खाना में हे स्पेशल तड़का वाले दाल, अउ हे नाश्ता में सेवई, मस्त बढ़िया घी अउ दूध, दूध में बना के संगवारी हो। अउ ये तरफ हे भात, अउ ये हरे दूध ला भी उबाल के रखे हूँ। तरफ हे संगवारी हो करेला के भुंजी। त ये हरे आज के हमर खाना संगवारी हो, बना डरे हूँ। अउ देखो पोछा पानी ला घलो अभी मस्त बढ़िया कर डरे हूँ, बर्तन वर्तन साफ कर डरे हूँ। अउ अभी टिफिन पैक करहूँ संगवारी हो। हाँ, अभी आधा काम होए हे संगवारी हो, आधा काम ह बचे हे, तैसे तैसे बहुत टाइम हो जाथे। अभी गैस ला पोछना हे, अच्छा से साफ करना हे। तो देखो, मोर किचन के काम ह हो गए हे कंप्लीट। त संगवारी हो, चावल ला लेके खाए के ही फायदा हे, एला साफ करे के जरूरत नहीं पड़े, फूने उने नहीं लगे संगवारी हो। देख सकथव एकदम प्योर रहिथे, सीधा एला निकालो बना खाना, इसे रहिथे संगवारी। देख सकथव पतला चावल हरे, त हमन हर महीना पतला चावल लेथन संगवारी हो। हमन सोसाइटी के ला नहीं खावन, थोड़ा मोटा रहिथे एकर वजह से। त मैं काहे ज़्यादा चावल वाला साफ घलो नहीं कर सकंव संगवारी हो, कमर ह भारी दर्द करथे मोर। त एकर जो हे वो थोड़ा देख सकथव, एको कन काही नहीं हे ना, गोटी वोटी कुछ नहीं हे, सीधा एला नापा अउ बनावा, वैसे हे मस्त बढ़िया संगवारी हो। अभी बहुत सारा काम बाचे संगवारी हो। देखो, गेहूं धोना हे, हर महीना टेंशन हे, गेहूं ले रहिबे ना संगवारी हो, धोए बर भारी कंझट जाथे, मोर कमर दर्द करथे, त मैं ज़्यादा कर नहीं सकंव। अभी एती चावल ला घलो धोना हे, काबर कि मोर बेटा चावल के रोटी खाना बर बहुत पसंद हे, त ओकर बर चीला वीला मोटा रोटी ही मैं बनाथंव। ते सोसाइटी के चावल हरे, तेला धोहूँ, एला फिर सुखाहूँ, फिर पिसवा बर भेजहूँ। देखो घड़ी म हो गए हे, बज गए हे 9:30। 9:30 हो गए हे। वो मोर हस्बैंड अभी नहावत हे, ओकर बाद फिर ओला नाश्ता दूहूँ, ओकर बाद टिफिन पैक करके ओला ऑफिस भेजहूँ संगवारी हो। ओकर बाद फिर मोर सेकंड शिफ्ट के काम शुरू होही। पूरा एक कमरा मन ला पूरा जमाहूँ, बाकी जब कपड़ा बचे हे ते मन ला धोहूँ। कामेच काम हो जाथे संगवारी हो, कमर अब्बड़ दर्द करथे। पूरा ए मन रूम मन ला जमाहूँ। मोर बेटा स्कूल जाथे तहन सब ला चोरो बोरो करके चल देथे संगवारी हो, पूरा इसे परे देख लो, पूरा जमाहूँ। अउ हमर घर अन्नू के पापा अउ अन्नू ह भारी खबड़ा हे, बिकट खऊ खजाना खाथे संगवारी हो, हमर लइका बरोबर। अउ देखव काली के हाथ बूंदी मिक्सचर लाए हे, 15 अगस्त म के कम से कम 1 किलो बूंदी मिक्सचर रहिस होही संगवारी हो, 1.5 किलो, सब ला खा डरेन। खबड़ू ही खबड़ू। एती मैं ले हंव मटर, एला बनाहूँ सब्जी संगवारी हो, अउ शाम के। अउ देखव खबड़ू मन अउ का ले हे, या हा दे, कतेक मीठा ल खाथे संगवारी हो, मोला त मीठा पसंद नहीं जादा रे बाबा, कतेक मोटापा बढ़ाना हे रे भाई, अड़बड़ मीठा खाथे। जे बार ओह हर महीना म डब्बा डब्बा मिठाई ला खाथे रे भगवान, अड़बड़ मिठाई खाथे दोनों बाप बेटा। मैं नहीं खाऊँ संगवारी हो, कतेक मीठा ल खाबे, मोटापा बढ़थे। हम तो शक्कर खाए बर घलो छोड़ दे हन संगवारी हो। एती बर्तन मन ल मांज के बढ़िया सुखवा दे हन धूप म। वो अभी चावल धोहूँ, ओला एमा सुखोहूँ खटिया म संगवारी हो। हेलो बोल दे बेटा। देखा हमर बेटा हेलो हाय कहा संगवारी हो। हेलो संगवारी हो कह दे बेटा। अउ ये एला गोलू मोलू ला भी पानी गरम करके नहवाहूँ। घड़ी में बज गे हे 11। चल गोलू मोलू नहाबे, चल चल नहाबे। नहाथे, कैसे नहाथे बेटा, ले बता। कैसे नहाथे? माई माई करके बताना। माई माई करके बताना जी, कैसे माई माई करथे बेटा? ले इसे इसे ले, मोला सूजी लगा दे बेटा, सूजी। ओ, सूजी लगा दे मम्मी, ले, ए हाथ में, ए हाथ में लगा, इस हाथ में, इस हाथ में। चलो लगाओ सूजी, सूजी लगाओ। यहाँ पर लगा, यहाँ पर, यहाँ पर। चलो लगाओ सूजी, लगाओ सूजी। नहीं लगाओगे सूजी? क्यों नहीं लगाओगे? क्या खा रहे हो? क्या खा रहे हो? पापा कहाँ है? पापा, पापा कहाँ है? कहाँ चल दिस? हैं? ऑफिस। और भैया कहाँ है? अन्नू भैया? अन्नू भैया कहाँ है? कहाँ? कहाँ चल दिस? कहाँ चल दिस जी, बता ना। चल माई माई करबे। कैसे कैसे माई माई करथस बता। माई माई माई। और फ्लाइंग किस कैसे करथे, ले तो दे दे तो। देखो संगवारी हो, पोछा लगा डरे हंव, पोछा लग चुके हे। किचन भी साफ कर डरे हंव। अभी पानी मढ़ाए हंव दादू बर, एला गरम करहूँ, ओकर बाद नहवाहूँ संगवारी हो। ओकर बाद फिर मैं ओला नहवा लूहूँ, खवा लूहूँ, ओला पिया लूहूँ, तब ओकर बाद खुद जाहूँ नहाए बर संगवारी हो। अउ चावल भी धोए बर हे, ओला धोए ला बाकी हे अभी, पूरा अरेंज कर देंव। नहात धोत मोला 12-1 बज जथे संगवारी हो, तन मोर अन्नू के आए के बेरा हो जथे। त ये रहिथे संगवारी हो मोर डेली के रूटीन, कइसे का का करथंव तेला संगवारी हो आप मन के साथ शेयर करे हंव। कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू चल संगवारी हो। त चला बहुत जल्दी अगला व्लॉग वीडियो मिलहूँ संगवारी हो, इंतजार करत रहू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वस्थ रहव अउ मस्त रहव संगवारी हो। चला बहुत जल्दी अगला व्लॉग वीडियो में मिलहूँ संगवारी हो।